आसंता 3 दिन पर्यंत राज्य में कालबैशाखीर संभावना तापमात्रा कमिबा सहित किछि स्थान रे आरंभ होइछि झड़ वर्षा। तेबे आसंतु देखिबा कोन रहिछि पाणीपाग विभागर रिपोर्ट। तेबे भिडियोटी को देखिबा पूर्व प्रथमे चैनल को सब्सक्राइब करिकि पाखरे आसुथिबा बेल आइकन टी को बजितांतु आ आपणक अंचल रे आज वर्षा होइछि कि नाही हमकु कमेंट सेक्शन रे जणांतु। तेबे आज 2-3 पर्यंत राज्यर अधिकांश स्थान में कालबैशाखी जनित वर्षा हेबो। आज गजपति, गंजाम, कंधमाल, मालकानगिरी, कोरापुट, नयागढ़, कटक, ढेंकानाल, केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर, भद्रक रे जोर रे पवन बहिबा सह बिजुली घड़घड़ी और झड़ वर्षा देखा सेहीपरि 11 तारिख दिन नवरंगपुर, कलाहांडी, कंधमाल, नुआपड़ा, बलांगीर, रायगड़ा, सोनपुर, संबलपुर, केन्दुझर, मयूरभंज और देवगढ़ रे वर्षा पवन सहित कालबैशाखीर संभावना रही। 12 तारिख दिन कोरापुट, मालकानगिरी, रायगड़ा, गजपति, गंजाम, कंधमाल, नयागढ़, कटक, अनुगुल, ढेंकानाल और मयूरभंज रे बिजुली घड़घड़ी सहित झड़ वर्षार संभावना रही। फल राज्यर तापमात्रा आसंता 24 घंटा मध्य 2 डिग्री पर्यंत ह्रास घटिब। आसंता 16 तारिख पर्यंत राज्य में एहिपरि स्थिति लगी रहिब बोली भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग केन्द्र सूचना देछि। तेबे केन्द्रर सूचना अनुसार गतकाली राज्यर 9टी सहरर तापमात्रा 40 डिग्री ऊपर रही बेले आज सुंदरगढ़ छड़ा बाकी सबु जिले में पारद 40 डिग्री तलकू खसी आसी। राज्यर सर्वाधिक तापमात्रा सुंदरगढ़ ठारे 40 डिग्री रेकर्ड करा जायतिला गतकाली। आसंता 3 दिन पर्यंत राज्य में कालबैशाखी वर्षा हेबा सह सामुद्रिक पवन प्रवाहित हेबो। गतकाली राजधानी रे पारद 36 डिग्री ऊपर रही बेले रातिर कालबैशाखी परे तापमात्रा खसी। आसंता काली ठारू राजधानी रे कालबैशाखी पई अनुकूल परिवेश सृष्टि होथिबारु राजधानी परिवेश एबे ठंडा रहिबो बोली पाणीपाग केन्द्र कहिछि। या सहित राज्यर विभिन्न अंचल रे आज पाग कोहला रही एवं किसी स्थान में वर्षा नजर आसी। तेज आपणक अंचल आज पाग केमिति अछि, वर्षा हेउछि ना पाग कोहला अछि, हमको कमेंट सेक्शन में जणांतु। आगु को एमती अपडेट जानिबा पई हेले चैनल को सब्सक्राइब करिकि पाखरे आसुथिबा बेल आइकन टी को बजि दियंतु। वीडियोटी को लाइक कमेंट से निश्चित करंतु। से पर्यंत मु रहिली, नमस्कार।